जय जगन्नाथ मु अम्लान नायक एबे भी जहाँ किसी लेटेस्ट अपडेट आसूसी आम आंचलिक पाणीपाग विज्ञान केन्द्र भुवनेश्वर तरफ कि आसंता काली सुधा एक घूर्णिबलय सृष्टि होब बंगोपसागर में जहाँकि परवर्ती 24 ରୁ 48 घंटा मध्य एक लो प्रेशर एरिया बा एक लघुचाप क्षेत्र में परिणत हो जार प्रभाव में आम ओडिशा रे आसंता 3 ରୁ 4 दिन पर्यंत कंटिन्यूअसली वर्षा लगिकी रहिबो। आज मध्य किछि किछि जिल्ला मानकरे तुहा को तुहा वर्षा आरंभ होईछि। ता सहित किछि किछि जिल्ला मानकरे पाग कोहला रहिबा सहित हल्का झिपिझिपि वर्षा मध्य होउछि। आसंता 24 घंटा मध्य किछि जिल्ला मानकरे बिजुली घड़घड़ी वज्रपात सहित वर्षा होबार संभावना अछि। आउ मैक्सिमम जिला मानकरे आज पाखरु नेकी आसंता 3 दिन पर्यंत स्पेशली कोस्टल जिला मानकरे हेवी रेनफॉल बा प्रबल वर्षा होबार मध्य संभावना अछि। ताठारु अधिक इंटीरियर डिस्ट्रिक्ट मानकरे मध्य अधिक वर्षार संभावना अछि। तो को जिला मानकरे केते प्रबल वर्षा हेबो लघुचापर प्रभाव आगामी किछि दिन मध्य को जिले में सबुठारु अधिक पड़िबा पई जाउछि ए सब को जानिबा पई निश्चित भिडियोटी को शेष पर्यंत देखंतु। नुआ करी चैनल आसिले चैनल को सब्सक्राइब करिकि पाखर आसुतबा घंटी दबाई कि ऑल कर दियंतु। पर्टिकुलरली आपण मानक जिला मानकरे आपण मानक एरिया मानकरे लघुचाप वर्षा बन्या बात्या जनित सबुठारु फास्ट और सठिक अपडेट आपण मानक पाखरे पहुँची जिवो। सेमिति भल पाइबा जारी रखिबे। भिडियोटी को समस्ते गोटे गोटे लाइक एबे ही करदेबे। डेरी नकरी आरंभ करबा कोन एबे जहाँ किसी लेटेस्ट अपडेट आसूसी आम आईएमडी बा भारतीय पाणीपाग विज्ञान केन्द्र तरफ आम आंचलिक पाणीपाग विज्ञान केन्द्र भुवनेश्वर तरफ कि आसंता किछि समय मध्य मैक्सिमम आसंता 24 घंटा मध्य एक साइक्लिनिक सर्कुलेशन बा एक घूर्णिबलय सृष्टि हो कौटी ना बंगोपसागर में जहाँकि अधिक इंटेंसिफाई हो बा अधिक घनीभूत हो जार फलस्वरूप एक लो प्रेशर एरिया क्रिएट हो बा लघुचाप क्षेत्र सृष्टि हो बंगोपसागर में जहाँकि आम ओडिशा रे आसंता 3 ରୁ 4 दिन पर्यंत भल वर्षा करइबो। स्पेशली साउथ कोस्टल डिस्ट्रिक्ट ता छड़ा इंटीरियर डिस्ट्रिक्ट आउ नॉर्थ कोस्टल डिस्ट्रिक्ट मानक मध्य भल वर्षा हेबो। ट्रपलाइन जो सृष्टि होइछि जार प्रभाव में आज आउ आसंता काली भल वर्षा देखा मिलिबो। वर्षा सहित बिजुली घड़घड़ी वज्रपातर संभावना मध्य अछि। किछि किछि जिला मानकरे काल बैशाखी जनित वर्षा मध्य होई पारे। एइथिपई काल बैशाखी जनित वर्षा होछि मौसुमी वायु वर्तमान सुधा सक्रिय हैला नाही आउ आगकू भी हेबार संभावना नहीं। जेतेबेले मौसुमी वायु सक्रिय हबो सेप्टेम्बर मासरे प्रथम किंवा द्वितीय सप्ताह निश्चित होइजिवो। ताठू डेरी केबे भी हबो नाही। हैला परे वर्षा एत मात्रा हम जो बन्या परिस्थिति सृष्टि हम आगू आपण मैंने जाकि सेम से देखा पाइबे। गत किछि वर्ष से ही ट्रेंड रही जितेबले कृषि कार्य वर्षा आवश्यक सेतेबेले वर्षा हो नहीं मरुड़ी परिस्थिति सृष्टि होछि। आउ भल से कृषि कार्य बाधाप्राप्त होला परे एते मात्रा वर्षा होछि कि बन्या परिस्थिति मध्य सृष्टि होछि। किछि मूल्यवान जीवन मध्य हानि होछि आपण माने गत वर्ष मानकर देखिया पई पाइथिबे। तो सेथि पई आगू देखिबे आउ मैक्सिमम टू मैक्सिमम 5 ରୁ 7 दिन परे भल वर्षा हेबो मौसुमी वायु मध्य सक्रिय होई जिवो जेतेबेले कि तार किछि आवश्यक न थाए। जहाँ भी हो कृषि कार्य तो अलरेडी बाधाप्राप्त हो सारे किंतु जो जो एरिया मानक बर्तमान सुधा कृषि कार्य चली चाष कम चली से सब जिला मानक लघुचाप जनित वर्षा कि मौसुमी वायु भी सक्रिय हुए किछिटा फलप्रद हो पारे। अधिकांश एरिया मानक नुहे ता छड़ा जानिकी रखंतु कि आसंता 24 घंटा मध्य कौ जिला मानक भल वर्षार संभावना अच्छी जोठी कि बिजुली घड़घड़ी वज्रपात मझिरे मझिरे हो पारे। से सब जिला गुड़िक है सुंदरगढ़ केन्दुझर मयूरभंज बालेश्वर भद्रक जाजपुर ता सहित कोरापुट मालकानगिरी नवरंगपुर रायगड़ा कंधमाल कलाहांडी बौद्ध बलांगीर संबलपुर झारसुगुड़ा देवगढ़ नुआपड़ा बरगढ़ ए सब जिला मानक बिजुली घड़घड़ी अल्प मात्रा हो वज्रपातर संभावना अच्छी किंतु भल वर्षा होबार संभावना अच्छी आसंता 2 ରୁ 3 दिन पर्यंत मैक्सिमम 4 दिन पर्यंत। ता छड़ा बाकी जो कोस्टल एरिया मानक रहिले से सब एरिया मानक भल वर्षा हेबो। इंटीरियर डिस्ट्रिक्ट तो जो गुड़ी कहली से सब तो भल वर्षा है सुंदरगढ़ केन्दुझर मयूरभंज ये सब जिला मानक भल वर्षा है। ता सहित केन्द्रापड़ा जगतसिंहपुर कटक खोर्धा पुरी नयागढ़ गजपति गंजाम ए सब जिला मानक लो टू मॉडरेट रेन स्वल्प मध्यम धरण वर्षा होगा सहित हल्का बिजुली घड़घड़ी संभावना अच्छी अच्छी मझिरे मझिरे वज्रपात हो पारे। लघुचाप जितेबाला सृष्टि हो ताहार प्रभाव में स्पेशली साउथ कोस्टल जिला जमीक आपंकर कोरापुट मालकानगिरी नवरंगपुर कंधमाल कलाहांडी ए सब जिला मानक भल वर्षा हो वर्षार परिमाण अधिक रहिबो। मझिरे मझिरे हेवी रेनफॉल हो किछि किछि एरिया मानक हेवी टू वेरी हेवी रेनफॉल बा प्रबल अति प्रबल मात्रा वर्षा हो पारे। गजपति गंजाम जिले में किछि किछि जिला मानक हेवी रेनफॉल हो आउ एमिति आसंता 3 ରୁ 4 दिन पर्यंत वेदर कंडीशन रहिबो। ता सहित ओडिशार मैक्सिमम जिला मानक वर्तमान जो खरा गुड़ुगुड़ी गरम हाईएस्ट टेम्परेचर अच्छी तार डिक्रीज घटिबो बा टिके अधिक गरम गुड़ुगुड़ी आमे माने टिके त्राही पाइबा। ता छड़ा वेदर फोरकास्ट डिपार्टमेंट तरफ जहाँ किछि कुहा जाउछि सारा ओडिशा रे लघुचाप प्रभाव देखा जिवो। किछि किछि जिला मानक पाग कोहला करबा सहित झिपिझिपि वर्षा किछि किछि जिला मानक अधिक वर्षा किछि किछि जिला मानक बिजुली घड़घड़ी सहित वर्षा होबार संभावना अच्छी। देखा जाऊ आगो लघुचाप सृष्टि होला परे कौ जिला मानक केते वर्षा पड़ुछि आपण मानक एरिया मानक वर्तमान झिपिझिपि वर्षा होछि कि तुहा को तुहा वर्षा होछि कि कोन वेदर कंडीशन अच्छी निहाते गोटे कमेंट रे लिखंतु। वेदर फोरकास्ट डिपार्टमेंट तरफ जहाँ भी किछि लेटेस्ट अपडेट आसीबो
आगक वेदर चेंजेस आसूँ कि कौन कौ जिला मानक केते प्रभाव पड़े लघुचापर कौ जिला मानक सब अधिक वर्षा हो जहाँ भी किसी लेटेस्ट अपडेट आसो वेदर फोरकास्ट डिपार्टमेंट तरफ सांगे सांगे अपलोड करदेवी आपंक पाखे पहुँची वीडियो भल लगी समस्त पाखक सेयार करने सहित वीडियो छोटिया लाइक देवाई भूलें शेष जाए वीडियो देखिए आप समस्त पुणी थे बहुत बहुत धन्यवाद। जय जगन्नाथ, वंदे मातरम।